पवित्र कुसाचे करुन आमचे दिसवनांतले निवार आमकां आमच्या बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नांवीन आमेन. सोत मानता देवाक सरपविदार बापाक स्वर्गार आनी पृथ्वीच्या रचणाराक आनी जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सोम्या तो पवित्र आत्म्या वरवीं गोरवी सोमावलो हांकवार मरी तायन जल्मलो कोस पिलात ताणें कोस सोंसले ताका खुसात सोडलो तो मेलो आनी ताका निखिपिलो तो मेल्ल्या मदें देंवलो तिसरे दिसा मेल्यांतलो जिवंत जालो स्वर्गात चडलो सोर पविदार देव बाबाच्या उजव्याक बसला तो इताय जिवे आनी बेल्याची मंजुरी करूंक येतलो. सोत मानता पवित्र आत्म्याक कातोलीक पवित्र सभे भक्तांचा एकतार पातकांचे मोक्षणे कुडीचे जीवनपण सासणाचे जिवीत आमेन. आमच्या बापा सर्गीच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें रायज आमकां येवं तुजी कशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपटो गिराय आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताणेन फुडें दिवं नाकाय पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरी कृपेन भरलेले सर्वेस पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचो पूज जेजू भगवंती मरे देवाचे माये पापयां खातीर नती कर आतां आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरी कृपेन भरलेले सर्वेस पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचो पूज जेजू भगवंती मरे देवाचे माये पापयां खातीर नती कर आतां आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरी कृपेन भरलेले सर्वेस पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचो पूज जेजू ती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा पापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक आदी आतां आनी सदां आमेन. संतसाचे 5 मिस्तेर. पयलो संतसाचो मिस्तेर आंकवार मारयेक गाब्रिएल दुता वरवीं जेजू जल्मूचो आसा म्हूण कळीत जाता. लूक 1:28. ती आसली थंय वचून देवदूतान म्हणलें नमान तुका देवाचे चड अपुरबायेचे सर्वेस पोर्स तुजें सोवें आसा. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं तुजें रायज आमकां येवं तुजी कशी स्वर्गार जाता तशें संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिराय जायस आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां तायनेन पडोवन दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन भरलेले सोरेस पोर तुजे ठांय आसा श्रेमध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सोरेस पोर तुजे ठांय आसा श्रेमध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सोरेस पोर तुजे ठांय आसा श्रेमध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सोरेस पोर तुजे ठांय आसा श्रेमध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सोरेस पोर तुजे ठांय आसा श्रेमध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सोरेस पोर तुजे ठांय आसा श्रेमध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सोरेस पोर तुजे ठांय आसा श्रेमध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सोरेस पोर तुजे ठांय आसा श्रेमध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सोरेस पोर तुजे ठांय आसा श्रेमध्ये तूं सोदो आनी सोदो तुजो पूज जेजू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरलेले सोरेस पोर तुजे ठांय आसा
तुझ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो आपूच जेजू भगवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा काल आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां कोणातल्या उच्चातली वर स्वर्गार सगळ्या आत्म्यांक भोग करून स्वर्गराज असलेल्यांक. दुसरो संतोषाचो मिस्तेर मारिया एलिझाबेथीक मेळूंक वेता आनी तिची सेवा करता. लूक 1:40 आणि 2. एलिझाबेथीन मारियेचें नोमान आयकना फुडें तिच्या कुसव्यांत आसलेल्या बालकान उडी मारली आनी एलिझाबेथ पवित्र आत्म्यान भरली आनी व्हडल्या ताळ्यान उद्गारून तिणें म्हणलें, अस्त्र्या मोदे सुभागी तूं आनी सुभागी तुजें कुशीचें फळ. आमच्या आपा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जा. तुझें राज आमकां येवंक तुजे कशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जा. आमचो दिसपतो गिराय जायज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां टायलेक पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुझ्या तायेंसा अस्त्र्यामध्ये सोदो आणि सोदय तुझा पूज्य येसू. भगिनी मरी देवाची माये आमकां खातीर नटी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुझ्या तायेंसा अस्त्र्यामध्ये सोदो आणि सोदय तुझा पूज्य येसू. भगिनी मरी देवाची माये आमकां खातीर नटी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुझ्या तायेंसा अस्त्र्यामध्ये सोदो आणि सोदय तुझा पूज्य येसू. भगिनी मरी देवाची माये आमकां खातीर नटी कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुझ्या तायेंसा अस्त्र्यामध्ये सोदो आणि सोदय तुझा पूज्य येसू. भगिनी मरी देवाची माये आमकां खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुझ्या तायेंसा अस्त्र्यामध्ये सोदो आणि सोदय तुझा पूज्य येसू. भगिनी मरी देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुझ्या तायेंसा अस्त्र्यामध्ये सोदो आणि सोदय तुझा पूज्य येसू. भगिनी मरी देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुझ्या तायेंसा अस्त्र्यामध्ये सोदो आणि सोदय तुझा पूज्य येसू. भगिनी मरी देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुझ्या तायेंसा अस्त्र्यामध्ये सोदो आणि सोदय तुझा पूज्य येसू. भगवान मरे देवाची माये आमच्या पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुझ्या तायेंसा अस्त्र्यामध्ये सोदो आणि सोदय तुझा पूज्य येसू. भगिनी मरी देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्पर तुझ्या तायेंसा अस्त्र्यामध्ये सोदो आणि सोदय तुझा पूज्य येसू. भगवान मरे देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आदी आत्म्याक आता आणि सदांच आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां कोणातल्या उज्यांतली वर स्वर्गार सगळ्या आत्म्यांक भोग करून स्वर्गराज असलेल्यांक. तिसरो संतोषाचो मिस्तेर बेला नगरान दुर्बळपणान जेजू जल्मता. लूक 2:7. आनी तिणें आपल्या मालगोड्या पुताक जल्म दिलो आनी तांकां काणावळीन स्वात नासली देखून तिणें ताका फाल्यांनी गुथलावन कावणेन दवरलो. आमच्या बापा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जा. तुझें रायज आमकां येवंक तुजी कशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जा. आमचो दिसपटो इग्रायज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताणेन पडून दिवं नाकाय पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन बलयले सर्वेस्पर तुजे टाय आसा ओस्तोऱ्यामध्ये तू सोदो आणि सोदो तुझो पूज्य जेजू. भगिनी मरी देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन बलयले सर्वेस्पर तुजे टाय आसा
उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंत मारी देवाचे माये आणि पापिया खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलिले सर्वेस्पो तुझे टाय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंत मारी देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलिले सर्वेस्पो तुझे टाय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंत मारी देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलिले सर्वेस्पो तुझे टाय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंत मारी देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलिले सर्वेस्पो तुझे टाय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंत मारी देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलिले सर्वेस्पो तुझे टाय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंत मारी देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलिले सर्वेस्पो तुझे टाय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंत मारी देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलिले सर्वेस्पो तुझे टाय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंत मारी देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलिले सर्वेस्पो तुझे टाय आसा उस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंत मारी देवाचे माये आम्हा पापिया खातीर विनोदी कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बाप्पाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्या आदि आता आणि सदांच नकाल आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां कोणातल्या उज्यांतली वर सर्गाक सगळ्या आत्म्यांक भोव करून चड गरज आसलेल्या. चवथो संतोषाचो मिस्तेर जेजू देव मंदिरांत भेटयतात. लूक 2:22 मोइसेसाचे समृद्धी प्रमाणे ताजी शुद्धी करचे दीस भरले तेन्ना योद्न समोर पोवंक बालका जेजूक जेरुसल्याक व्हेलो. आमचे बापा स्वर्गींच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे रायज आमकां येवंक तुझे खुशी स्वर्गा जाता तशी संवसारांक जावं. आमचो दिसपटो इगराय जायज आमकां दी आनी आमी आमचे चुकलोल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळेन पडून दिवं नाकाय पूण वायटांतली आमकां निवार. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा ऑस्ट्रेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा ऑस्ट्रेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा ऑस्ट्रेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा ऑस्ट्रेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा ऑस्ट्रेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा ऑस्ट्रेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा ऑस्ट्रेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा ऑस्ट्रेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा ऑस्ट्रेमध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन.
नमान मुळे कृपेन भरलेले सर्वेस्पोर तुझे ठाय आसा ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू मध्यंती मरे देवाचे माये पापिया खातीर नती कर आता आनी आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आता आनी सदां सदांकाल आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां हे पडलेल्या उज्यांतली वाच सरकार सगळ्यांक करून चड गरज आसलेल्या पांचवो संतोसाचो मिस्तेर भुरगो जेजू देव मंदिरांत रावता. लूक 2:44. आनी 3 दिसां उपरांत तो तांकां देव मंदिरांत मेळ्ळो. शास्त्रां मदें बसून तो तांचे आयकतालो आनी तांकां विचार करीत आसलो. आमच्या बापा सुर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं, तुज्या रायज आमकां यो, तुज्या कशी जशी स्वर्गांत जाता तें हें संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां टायणेक पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. मान मेरे कृपेन तुम्हाला सरेस पोर तुझ्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुझा पूज जेजू. भाग्यवती मरी देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. मान मेरे कृपेन तुम्हाला सरेस पोर तुझ्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुझा पूज जेजू. भाग्यवती मरी देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. मान मेरे कृपेन तुम्हाला सरेस पोर तुझ्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुझा पूज जेजू. भाग्यवती मरी देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. मान मेरे कृपेन तुम्हाला सरेस पोर तुझ्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुझा पूज जेजू. भाग्यवती मरी देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. मान मेरे कृपेन तुम्हाला सरेस पोर तुझ्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुझा पूज जेजू. भाग्यवती मरी देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. मान मेरे कृपेन तुम्हाला सरेस पोर तुझ्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुझा पूज जेजू. भाग्यवती मरी देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. मान मेरे कृपेन तुम्हाला सरेस पोर तुझ्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुझा पूज जेजू. भाग्यवती मरी देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. मान मेरे कृपेन तुम्हाला सरेस पोर तुझ्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुझा पूज जेजू. भाग्यवती मरी देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. मान मेरे कृपेन तुम्हाला सरेस पोर तुझ्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुझा पूज जेजू. भाग्यवती मरी देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. मान मेरे कृपेन तुम्हाला सरेस पोर तुझ्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुझा पूज जेजू. भाग्यवती मरी देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. बापाक आनी पुत्राक आनी पवित्र आत्म्याक आदी आता आनी सदां सदांकाळ. आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां हेमकोंडांतली उज्यांतली वोस सरकार सगळ्यांक करून चड गरज आसलेल्या. उजवाडाचे 5 मिस्तेर. पयलो मिस्तेर जोर्डान नदींत जेजूचें स्नान. मातेव 3:16-17. जेजू स्नान घेवन उदकांतलो भायर सरून येना फुडें ओचितूच सोर्ग उगडलो आनी देवाचो आत्मो आपणाचेर पारवो कसो देंवन येता तो ताणें देखलो. आनी अकस्मात स्वर्गांत एक तालो असो गाजलो, हो म्हजो पूत, सगळे अपुरबायेचो, ताचेर आसा म्हजें दादोसपण. आमचे बापा स्वर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुजें रायज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां टायणेक पडून दिवं नाका
पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन वल्ले ईश्वरे स्पर्शता ऐसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन वल्ले ईश्वरे स्पर्शता ऐसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन वल्ले ईश्वरे स्पर्शता ऐसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन वल्ले ईश्वरे स्पर्शता ऐसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. नमान मरे कृपेन वल्ले ईश्वरे स्पर्शता ऐसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन वल्ले ईश्वरे स्पर्शता ऐसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन वल्ले ईश्वरे स्पर्शता ऐसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन वल्ले ईश्वरे स्पर्शता ऐसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन वल्ले ईश्वरे स्पर्शता ऐसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन वल्ले ईश्वरे स्पर्शता ऐसा उस्तरामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदां सदांकाळ आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां हे कणांतल्या उज्यांनी ओ स्वर्गांत सगळ्यांनी भोग करून चड गरज आसलेल्यांक. दुसरो उजवाडाचो मिस्तेर काना गांवांत लग्न ओसऱ्यान जेजूची आप करणी जुआंव 2:4-6. जेजून तिका म्हणलें, उस्तरे तुका आनी म्हाका हें कित्याक पडलां? म्हजो वेळ आजून पावूंक ना. ताचे आवयन चाकराक मेळ्ळें म्हणलें, तो सांगीत तितलें तुमी करात. थंय जुदेवाची शुद्धी करचे रिती प्रमाणे फातराची 6 दोना आसली. दर एकान 4 ते 6 कोळशे जाताले. आमच्या बापा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जा. तुझें राज आमकां येवं. तुजी कशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जा. आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां टायण्यान पडूंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्व तुझ्या ताय आसा अस्त्र्यामध्ये सदो आणि सदैरीचा पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्व तुझ्या ताय आसा अस्त्र्यामध्ये सदो आणि सदैरीचा पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्व तुझ्या ताय आसा अस्त्र्यामध्ये सदो आणि सदैरीचा पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्व तुझ्या ताय आसा अस्त्र्यामध्ये सदो आणि सदैरीचा पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्व तुझ्या ताय आसा अस्त्र्यामध्ये सदो आणि सदैरीचा पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्व तुझ्या ताय आसा अस्त्र्यामध्ये सदो आणि सदैरीचा पूज जेजू भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सर्वेस्व तुझ्या ताय आसा
ostऱ्यामध्ये सोदो आणि सोदोयरीचो पुचे येसू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस्पर्श तायसा ostऱ्यामध्ये सोदो आणि सोदोयरीचो पुचे येसू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस्पर्श तायसा ostऱ्यामध्ये सोदो आणि सोदोयरीचो पुचे येसू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सर्वेस्पर्श तायसा ostऱ्यामध्ये सोदो आणि सोदोयरीचो पुचे येसू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या आदी आता आणि सदां सदांकाल आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां हे कोंड्यांतली उज्यांतली सगळ्या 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 भोव करून भोग करून जोडोरोस आसलेल्यांक. तिसरो उजवाडाचो मिस्तेर देवाच्या राजाची परगोटणी मार्कू 1:14-15 जुआवांक धरून कोयरी केल्या उपरांत जेजू गालिलियाक गेलो आनी थंय देवाच्या राजाचे शुभ वर्तमान अशें परगोटूंक लागलो. नेमलोलो काल बोडलो आनी देवाचें राज येवचें जालें. जिवीत बदलात आनी शुभ वर्तमान मानून घेयात. आमच्या बापा सर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें राज आमकां येवं, तुजी कशी स्वर्गात जाता तशें संवसारांत जावं. आमचो दिसपतो गिराय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां टायणी पडूंक दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बोलेले सरेस्पो तुजे टाय आसा तुझ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पुच्छे येसू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सरेस्पो तुजे टाय आसा तुझ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पुच्छे येसू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सरेस्पो तुजे टाय आसा तुझ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पुच्छे येसू भाग्यवान मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सरेस्पो तुजे टाय आसा तुझ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पुच्छे येसू भाग्यवान मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सरेस्पो तुजे टाय आसा तुझ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पुच्छे येसू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सरेस्पो तुजे टाय आसा तुझ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पुच्छे येसू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सरेस्पो तुजे टाय आसा तुझ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पुच्छे येसू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सरेस्पो तुजे टाय आसा तुझ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पुच्छे येसू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सरेस्पो तुजे टाय आसा तुझ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पुच्छे येसू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलेले सरेस्पो तुजे टाय आसा तुझ्यामध्ये तू सोदो आनी सोदो तुजो पुच्छे येसू भाग्यवती मरिये देवाचे माये आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक आदी आतां आनी सदां सदांकाल आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भुगोस आमकां आमची पातकां निवार आमकां कोणातल्या उज्यांतली वर सरकार सगळ्या आत्म्यांक भोव करून चड गरज आसलेल्यांक चवथो उजवाडाचो मिस्तेर जेजूचे रुपांतर लूक 9:29 मागणी करता आसतना ताचे मुखामोड
रूप मुखमळाचे रूप बदलले आणि ताची नेसून लोकलोकीत धवी फूल जाली. आमच्या बापा सर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें रायज आमकां यो, तुजी कशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी आनी आमी आमच्या चुकलेल्यांक बक्षिता तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळणेन पडूं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन मलेले सोरेस्पो तुजे ठाय आसा, अस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन मलेले सोरेस्पो तुजे ठाय आसा, अस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन मलेले सोरेस्पो तुजे ठाय आसा, अस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन मलेले सोरेस्पो तुजे ठाय आसा, अस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन मलेले सोरेस्पो तुजे ठाय आसा, अस्तोऱ्या मदें तू सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन मलेले सोरेस्पो तुजे ठाय आसा, अस्तोऱ्या मदें तू सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. मारिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन मलेले सोरेस्पो तुजे ठाय आसा, अस्तोऱ्या मदें तू सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन मलेले सोरेस्पो तुजे ठाय आसा, अस्तोऱ्या मदें तू सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन मलेले सोरेस्पो तुजे ठाय आसा, अस्तोऱ्या मदें तू सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. वेदांती मारिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन मलेले सोरेस्पो तुजे ठाय आसा, अस्तोऱ्या मदें तू सोदो आनी सोदो तुजो पूत जेजू. भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक आदी आतां आनी सदांच सदांकाल आमेन. म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां आनी कोणाच्या उज्यांतली पांचवो उजवाडाचो मिस्तेर मिसाच्या बलिदानाची स्थापनी. लूक 22, 19 आनी 20. आनी ताणें उंडो घेतलो, देवाक दिनवासून तो मोडलो आनी तांकां दिलो आनी म्हळें, ही म्हजी कूड, हांवें ती तुमचे पासत समोर पुजी आसा. म्हजो उगडास करून अशें तुमी करात. तेंच बरी. जेवण जातोच ताणें पात्र घेवन म्हळें, हें म्हजें पात्र, म्हजें रोगता हें पार्थ म्हज्या रोगतान नवो करार. हें म्हजें रोगत तुमचे पासत हांवें वावरूचें आसा. आमचे बापा सर्गीच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें रायज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो इग्राय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलोल्यांक बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताळ्यान पडूंक ती नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस्पोर तुज्या तायेसा, उस्त्र्या मोदें तूं सोदो आनी सोदोवी तुजो पूत जेजू. मगे मरे देवाचे माये आमकां पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस्पोर तुज्या तायेसा, उस्त्र्या मोदें तूं सोदो आनी सोदोवी तुजो पूत जेजू. भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले सर्वेस्पोर तुज्या तायेसा, उस्त्र्या मोदें तूं सोदो आनी सोदोवी तुजो पूत जेजू. देवांची माये पापयां खातीर विनवती कर आतां आनी आमच्या मोन्याच्या वेळार आमेन.
नमान मरे कृपेन बोलले सर्वे स्पोर तुझ्या तायेसा उस्ट्रा मोदें तू सोदो आणि सुदोवी तुझो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन बोलले सर्वे स्पोर तुझ्या तायेसा उस्ट्रा मोदें तू सोदो आणि सुदोवी तुझो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन बोलले सर्वे स्पोर तुझ्या तायेसा उस्ट्रा मोदें तू सोदो आणि सुदोवी तुझो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन बोलले सर्वे स्पोर तुझ्या तायेसा उस्ट्रा मोदें तू सोदो आणि सुदोवी तुझो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन बोलले सर्वे स्पोर तुझ्या तायेसा उस्ट्रा मोदें तू सोदो आणि सुदोवी तुझो पूज जेजू देवाचे माये आणि पापिया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन बोलले सर्वे स्पोर तुझ्या तायेसा उस्ट्रा मोदें तू सोदो आणि सुदोवी तुझो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन बोलले सर्वे स्पोर तुझ्या तायेसा उस्ट्रा मोदें तू सोदो आणि सुदोवी तुझो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन महिमा बापा पुत्रान पवित्र आत्मा आदि आदि आता आणि सदां सदांकाळ आमेन ओ माझ्या जेजू भोगोस आमकां आमची पातका निवार आमकां कोंडांतली उजांतली वर सरकार सगळ्या आत्म्याक भोग करून स्वर्गात असलेल्यांक दुखीचे मिस्तेर पयलो दुखीचो मिस्तेर जेस्तमणी मोल्यांत जेजू मागणे करता लूक 22 44 आनी 45 आनी सगळोच कोण वळोन अदीक उत्सुकतायेन तो मागणे करीत आसलो आनी दोनीर गळटल्या रोगताच्या ताट तेंब्यान वरवीं जालो ताजो काम आनी मागणे करतोच शिसा सुरशे उठून येत जाल्यार ते कोतीन न्हिदलोले ताका मेळ्ळे आमचे बापा सर्गीच्या तुझे नांव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझे कशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलोल्यांक बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आनी आमकां ताणेन पडूं दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार नमान मरे कृपेन भरले सर्वे स्पोच येतायसा वस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदोयचो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन भरले सर्वे स्पोच येतायसा वस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदोयचो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन भरले सर्वे स्पोच येतायसा वस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदोयचो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन भरले सर्वे स्पोच येतायसा वस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदोयचो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन भरले सर्वे स्पोच येतायसा वस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदोयचो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन भरले सर्वे स्पोच येतायसा वस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदोयचो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन भरले सर्वे स्पोच येतायसा वस्तोऱ्या मदें तूं सोदो आनी सोदोयचो पूज जेजू भाग्यवान मारिये देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान मरे कृपेन भरले सर्वे स्पोच येतायसा वस्तोऱ्या मदें तूं सोदो
आणि सदोयचो पूज जेजू भाग्यवान मरे देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमन मरे कृपेन भरले सर्वेस्पो जेतायचा उस्तरामध्ये तू सदो आणि सदोयचो पूज जेजू भाग्यवान मरे देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमन मरे कृपेन भरले सर्वेस्पो जेतायचा उस्तरामध्ये तू सदो आणि सदोयचो पूज जेजू भाग्यवान मरे देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बाप्पा आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्या आधी आता आणि सदां सदांकाल आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमकां निवार आमकां कोणत्यातली उजांतली वर सरकार सगळ्या आत्म्यांक भोव करून चड गरज आसलेल्या. दुसरो दुखीचो मिस्तेर जेजूच्यो मुस्कऱ्यो कोत्तात. 19:1 तेन्ना पिलातान जेजूक धरून ताचे जेरपोन मारूंक लायले. आमच्या बापा सुर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझ्या रायज आमकां येवं, तुज्या कशी जशी स्वर्गांत जाता ते हे संवसारांत जावं. आमचो दिसपटो इकराय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलोल्यांक बक्षिता तशें आमची पातकां भोगोस आनी आमकां दारेन पडोवन दिवं नाकाय पूण वायटांतली आमकां निवार. मान मेरे कृपेंत मल्ल्याय सरेस्पो तुज्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुजो पूज जेजू. भाग्यवान मरे देवाचे माये आनी पापया खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मेरे कृपेंत मल्ल्याय सरेस्पो तुज्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुजो पूज जेजू. भाग्यवान मरे देवाचे माये आनी पापया खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मेरे कृपेंत मल्ल्याय सरेस्पो तुज्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुजो पूज जेजू. भाग्यवान मरे देवाचे माये आनी पापया खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मेरे कृपेंत मल्ल्याय सरेस्पो तुज्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुजो पूज जेजू. मगे मरे देवाचे माये आनी पापया खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार मान आमेन. मेरे कृपेंत मल्ल्याय सरेस्पो तुज्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुजो पूज जेजू. भाग्यवान मरे देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मेरे कृपेंत मल्ल्याय सरेस्पो तुज्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुजो पूज जेजू. भाग्यवान मरे देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मेरे कृपेंत मल्ल्याय सरेस्पो तुज्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुजो पूज जेजू. भाग्यवान मरे देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मेरे कृपेंत मल्ल्याय सरेस्पो तुज्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुजो पूज जेजू. भाग्यवान मरे देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मेरे कृपेंत मल्ल्याय सरेस्पो तुज्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुजो पूज जेजू. भाग्यवान मरे देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. मान मेरे कृपेंत मल्ल्याय सरेस्पो तुज्या टायसा श्रेम तर सदोय आनी सदोय तुजो पूज जेजू. भाग्यवान मरे देवाचे माये आम्हा पापया खातीर विनवती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक आदी आता आनी सदां सदांकाल आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां कोणाच्या उजांतली वर सरकार सगळ्या आत्म्यांक भोव करून चड गरज आसलेल्या. तिसरो दुखीचो मिस्तेर जेजूच्या माथ्यार कांट्याचो मुकुट घालता. माथ्यू 27, 28 आनी 29 तेन्ना राजपालाच्या सैनिकांनी जेजूक राजनिवासांत व्हेलो आनी ताचे भोवती सगळीं पलटून एकठांय केली. तांची वस्त्रां काडून तांचेर एक धाकटें तांबडे लाल आवरण घालें आनी कांट्याचो एक मुकुट विणून
ताच्या माथ्यार घालो आनी ताच्या उजव्या हातांत एक बोडी दिली. ताचे मुखार दिमी मोडून ताका केणूंक ते म्हणटाले, जुदेवाच्या राजा नोमान तुका. आमचे बापा स्वर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे रायज आमकां येवंक, तुजी कुशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो गिराय आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां तायणेन पडोवन दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भगवंती मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भगवंती मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भगवंती मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भगवंती मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भगवंती मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भगवंती मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भगवंती मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भगवंती मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भगवंती मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मोरये कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भगवंती मरे देवाचे माय आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक आदी आतां आनी सदा सदाकाळ आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवारकांतली उजाडली वर स्वर्गांतल्या आत्म्याक भोव करून चोर बरोबर आसलेल्या. चवथो दुखीचो मिस्तेर जेजूच्या खांदार कुरीस दितात जो 19:17 आनी तो आपलो कुरीस व्हांवून कोट्ट्याच्या मुडलेल्या जाग्यार वचूंक भायर सरलो. ह्या जाग्याचें नांव आरामायक भाशेन गोलगोथा. आमच्या पासर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी स्वर्गात जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो गिराय आयज आमकां दी आनी आमकां तकलेल्या बक्षिता तशें आमची पातकां भोगोस निवार आमकां टायणी पडोवन दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बोलले श्रेस्पर तुजें ताय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भाग्यवान मारये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेस्पर तुजें ताय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भाग्यवान मारये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेस्पर तुजें ताय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भाग्यवान मारये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेस्पर तुजें ताय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू. भाग्यवान मारये देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनंती कर आतां आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेस्पर तुजें ताय आसा.
ओसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवान मारी देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेस रेस्पो तुझे तायेसा ओसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवान मारी देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेस रेस्पो तुझे तायेसा ओसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवान मारी देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेस रेस्पो तुझे तायेसा ओसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवान मारी देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेस रेस्पो तुझे तायेसा ओसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवान मारी देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेस रेस्पो तुझे तायेसा ओसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवान मारी देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोललेस रेस्पो तुझे तायेसा ओसऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू भाग्यवान मारी देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनोदी कोर आता आणि आमच्या मनाच्या वेळार आमेन. महिमा बापा आणि पुत्र आणि पवित्र आत्म्या आधी आता आणि सदांकाल आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेसू भगोस आमकां आमची पातकां निवार आमकां परतल्या उज्यांतली वर सरकार सगळ्या आत्म्यांक गो करून चड गरज आसलेल्या. पांचवो दुखीचो मिस्तेर जेजू कुर्सार मोरता लूक 23:40 आनी व्हडल्यान आड्डून जेजून म्हणलें बापा तुज्या हातान घालता म्हजो आत्मो अशें म्हणून ताणें प्राण सोडलो. आमच्या बापा सर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें रायज आमकां येवंक, तुजी कशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिरायज आमकां दी आनी आमी आमची चुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां ताणें आपलो दिव नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरिये कृपेन मलेले सोरेस्पो तुजे टाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलेले सोरेस्पो तुजे टाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलेले सोरेस्पो तुजे टाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलेले सोरेस्पो तुजे टाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलेले सोरेस्पो तुजे टाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलेले सोरेस्पो तुजे टाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलेले सोरेस्पो तुजे टाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलेले सोरेस्पो तुजे टाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलेले सोरेस्पो तुजे टाय आसा ओस्तऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूत जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनंती कोर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरिये कृपेन मलेले सोरेस्पो तुजे टाय आसा
ओस्तऱ्यामध्ये तू सोदव आणि सोदव तुझो पूत जेजू भाग्यवान माये देवाची माये आम्हा पापी खातीर विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदा सदांकाल आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां निवार आमकां निवार देव उजांतली वर सरकार आत्म्याक भोव करून चड गरज आसलेल्या. ऑर्काचे मिस्तेर. पयलो ऑर्काचो मिस्तेर. आपल्या मरणा उपरांत तिसऱ्या दिसा जेजू जिवंत जाता. मार्को 16:6. पूण ताणें म्हणलें, भिवू नाकात. कुर्सार मारलेलो नाजरेतकार जेजूक तुमी सोदतात. देवान ताका पुनर्जिवंत केलो. तो हांगा ना. ताका दवरलेलो ती सुवात पळयात. आमचे बापा स्वर्गींच्या तुझें नांव पवित्र जावं. तुझा रायज आमकां येवंक तुजी खुशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपतो गिराय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां टायनीक पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मुळे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू भाग्यवती देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुळे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू भाग्यवती देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुळे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू भाग्यवती देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुळे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुळे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुळे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुळे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुळे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुळे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुळे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मुळे कृपेन भरलेले सर्वेस्पर तुझे ठाय आसा. ऑस्ट्रियामध्ये तू सदव आणि सदव तुझो पूत जेजू देवाची माय आम्हा पाप्यां खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुत्राक आणि आत्म्याक आदी आता सदा आनी आतां सदांकाल आनी सदां सदांकाल आमेन. ओ म्हज्या म्हज्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां येणपणाची उजांतली व स्वर्गांत सगळ्यांक भोव करून चड गरज आसलेल्या. दुसरो ऑर्काचो मिस्तेर. 40 दीस आपल्या शिसांक दिश्टी पडल्या उपरांत जेजू स्वर्गांत चडटा. मार्को 16:19. आनी सोम्या जेजून तांचे कडेन उलोवन सोंपयतूच देवान ताका वयर स्वर्गार उबारून व्हेलो आनी थंय तो देवाच्या उजव्याक बसला. आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं. तुजें राज आमकां येवं. तुजी कशी स्वर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपतो गिराय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशें आमची पातकां बोगोस आनी आमकां ताळ्यान पडूंक दिनाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बोलले सरेस्पो तुजे थंय आसा.
वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज येसू भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेष्ठ तुझ्या तायेसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज येसू भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेष्ठ तुझ्या तायेसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज येसू भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेष्ठ तुझ्या तायेसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज येसू भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेष्ठ तुझ्या तायेसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज येसू भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेष्ठ तुझ्या तायेसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज येसू भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेष्ठ तुझ्या तायेसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज येसू भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेष्ठ तुझ्या तायेसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज येसू भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेष्ठ तुझ्या तायेसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज येसू भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेष्ठ तुझ्या तायेसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज येसू देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेष्ठ तुझ्या तायेसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज येसू भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बोलले श्रेष्ठ तुझ्या तायेसा वस्त्रामध्ये तू सदो आणि सदो तुझा पूज येसू भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या आधी आता आणि सदां सदांकाळ आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां तिसरो अर्काचो मिस्तेर जेजून बसायल्लो पवित्र आत्मो 50व्या दिसा पयलेच पवित्र सभेचेर देंवता. धर्मदुताचो इतिहास 2:2 ओचित चणचणीत वाऱ्या सारको स्वर्गा वेलो एक आवाज आयकूंक आयलो. ह्या आवाजान ती आसली ते आख्खें गोर बोल्लें. आमचे बापा स्वर्गीच्या तुझें नांव पवित्र जावं, तुझें रायज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गा जाता तशी संवसारान जावं. आमचो दिसपटो गिराय आयज आमकां दी आनी आमी आमचे चुकलेल्या बक्षिता तशी आमची पातकां बोगोस आनी आमकां डायन पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन भरली स्वर्गस्पर्शताय आसा वस्तुऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू. भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरली स्वर्गस्पर्शताय आसा वस्तुऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू. भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरली स्वर्गस्पर्शताय आसा वस्तुऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू. भाग्यवान मारी देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरली स्वर्गस्पर्शताय आसा वस्तुऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज जेजू. देवाची माई आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन भरली स्वर्गस्पर्शताय आसा
वस्तुऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज्य येजू भगवान मारी देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले स्वरेस्पच होता आसा वस्तुऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज्य येजू भगवान मारी देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले स्वरेस्पच होता आसा वस्तुऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज्य येजू भगवान मारी देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले स्वरेस्पच होता आसा वस्तुऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज्य येजू भगवान मारी देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले स्वरेस्पच होता आसा वस्तुऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज्य येजू भगवान मारी देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बल्ले स्वरेस्पच होता आसा वस्तुऱ्यामध्ये तू सदो आणि सदो तुझो पूज्य येजू भगवान मारी देवाची माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्या आदी आता आणि सदां सदांकाळ आमेन. ओ ओ म्हज्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां हेर कोणांतली उज्यांतली वर स्वर्गांत सगळ्या आत्म्या वो करून स्वर्गराज आसलेल्या. चवथो अर्काचो मिस्तेर मारियेक देव कुडी आत्म्या सयत सरकार व्हरता. जुडीत 13:18 म्हजे तुवें संवसारांतल्या सगल्या अस्त्र्यां भितर भोव व्हरत्या सरेस्पराचो आशिर्वाद तुजेर पडो. आमच्या बापा स्वर्गीच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुजी कशी स्वर्गात जाता तशें संवसारांत जावं. आमचो दिसपाचो गिराय आयज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्यांक चुकलेल्या बक्षिता बक्षिता तशी आमची पातकां भोगोस आणि आमकां तायणेन पडून दिवं नाका पूण वायटांतली आमकां निवार. नमान मरे कृपेन बलयले सरेस पोत जटाय आसा श्रमदें तूं सोदो आनी सोदो तूं स्वापूचे येसू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरेस पोत जटाय आसा श्रमदें तूं सोदो आनी सोदो तूं स्वापूचे येसू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरेस पोत जटाय आसा श्रमदें तूं सोदो आनी सोदो तूं स्वापूचे येसू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरेस पोत जटाय आसा श्रमदें तूं सोदो आनी सोदो तूं स्वापूचे येसू. भगवान मारी देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरेस पोत जटाय आसा श्रमदें तूं सोदो आनी सोदो तूं स्वापूचे येसू. भगवान मारी देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरेस पोत जटाय आसा श्रमदें तूं सोदो आनी सोदो तूं स्वापूचे येसू. भगवान मारी देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरेस पोत जटाय आसा श्रमदें तूं सोदो आनी सोदो तूं स्वापूचे येसू. भगवान मारी देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरेस पोत जटाय आसा श्रमदें तूं सोदो आनी सोदो तूं स्वापूचे येसू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरेस पोत जटाय आसा श्रमदें तूं सोदो आनी सोदो तूं स्वापूचे येसू. भगवान मारी देवाचे माये आम्हा पाप्या खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलयले सरेस पोत जटाय आसा श्रमदें तूं सोदो आनी सोदो तूं स्वापूचे येसू. भगवंती मरे देवाचे माये आम्हा पापियां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदां सदांकाळ आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू भोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां मोग्यांतली उज्यांतली वर स्वर्गांत सगळ्या आत्म्यांक वो करून स्वर्गराज आसलेल्या. पांचवो अर्काचो मिस्तेर आंकवार मारी देवान स्वर्गा आनी संवसाराची केली. प्रकाशविनी 12:1 तेन्ना सरकार
एक विचित्र खुणा दिसती पडली. सूर्याच्या पोरजलान नेसलोली एक बायल, तिच्या पांया तळा आसलो चंद्रीम आनी तिच्या माथ्यार 12 नोखेत्राचो मुकुट. आमच्या बापा सगळीच्या तुजें नांव पवित्र जावं, तुजें रायज आमकां येवन, तुजी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपट्टो गिरायक आयज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता, तशी आमची पातकां भोगोस, आनी आमकां तायनेन पडोवन दिवं नाका, पूण वायटांतली आमकां निवार. नुमान बरेक पेंड बोलेले सुरेश पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेसू. भगवती मरी देवाची माय, आम्हा पापियांक विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळा आमेन. नुमान बरेक पेंड बोलेले सुरेश पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेसू. भगवती मरी देवाची माय, आम्हा पापियांक विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळा आमेन. नुमान बरेक पेंड बोलेले सुरेश पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेसू. भगवती मरी देवाची माय, आम्हा पापियांक विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळा आमेन. नुमान बरेक पेंड बोलेले सुरेश पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेसू. भगवती मरी देवाची माय, आम्हा पापियांक विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान बरेक पेंड बोलेले सुरेश पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेसू. भगवती मरी देवाची माय, आम्हा पापियांक विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान बरेक पेंड बोलेले सुरेश पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेसू. भगवती मरी देवाची माय, आम्हा पापियांक विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान बरेक पेंड बोलेले सुरेश पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेसू. भगवती मरी देवाची माय, आम्हा पापियांक विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान बरेक पेंड बोलेले सुरेश पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेसू. भगवती मरी देवाची माय, आम्हा पापियांक विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान बरेक पेंड बोलेले सुरेश पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेसू. भगवती मरी देवाची माय, आम्हा पापियांक विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान बरेक पेंड बोलेले सुरेश पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेसू. भगवती मरी देवाची माय, आम्हा पापियांक विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नुमान बरेक पेंड बोलेले सुरेश पोचते सावस्त्रामध्ये सदो आणि सदोचा पूज जेसू. भगवती मरी देवाची माय, आम्हा पापियांक विनंती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक, आदी आता आनी सदांकाल आमेन. ओ म्हज्या मोगाच्या जेजू, भुगोस आमची पातका, निवार आमकां पडदिल्या उज्यांतली, वर सरकार सगळ्या आत्म्यांक, भोग करून सरकार असलेल्या. गीत घेऊया T43 रुजाई सायबणी. T43. रुजाई सायबिणी तो आमची राणी, विसरो नाका गे आमची मागणी. कृपा दिया आमकां दुखांनी रोडूच्या, आमची पातकां सोमेस्ताची विनोती कर माये, तुझ्या पुत्रा लागीं आमी जोडूच्या. सोर्गीची देवी विनोती कर माये, तुझ्या पुत्रा लागीं आमी जोडूच्या. सोर्गीची देवी. नमान राणी काकुतीचे माये, माये, तुस्के आमचे आमचे जिवी, जिवी, अमृत आणि बरवाचो, आम्ही पदेशी येवेची बारका, तुका उलो मारता, या दुखाच्या काळात सुस्कार सोडून, रुदान करून, माये तुका प्रार्थना. आमचे दराच्या रात्री, तुझी काकुतीची नदर घाल,
तू कोणवाले आणि मोगाल तुलो काकवार मारये ह्या पद्याच्या उपरांत तुझो पूत जेजू आमकां दाखय बागीवन देवाचे माये आमचे खातीर माग जेजून वाचायला ते आमकां वाचोवच्या जावच्या मागुया देवा एकल्यास तुझ्या पुतान आपल्या जिविता मरणा आणि पुनर्जीवनपणा वरवीं आमकां सासणाच्या सुखाचो मुकुट जोडलो भाग्यवत्यांक वारयेचे पवित्र हृदयाचे मिस्तेर आमी नियाळटाव तांणी तातूंत नाटकलेले आसा ताचे ते देवशी आनी बसायलेले आसा ते आमकां मेळोशी कर म्हूण मागतांव त्या आमच्या सोम्या जेजू क्रिस्ता वरवीं आमेन उगडास कोर ए बोकोण वळे आंकवार मारी केन्नाच आयकूंक ना कोण येतल्या तुज्या गोपान मागतेल्यांक तुजी मदत आनी सोदतल्यांक तुजो आदार तुवें आला शिरो दिनासतना उरलो म्हणून पातयेवन ह्या बरवाशान हांव येता तुजे बेगीन हे आंकवारी म्हजे माये हांव येता तुजे सोरशी तुजे मुखार उबो जाता हांव पातकी आनी दुखीवंत हे देवाचे पुताचे माये बेपरवा करी नाका म्हज्या मागण्याची पूण दोयेन आयकून घे म्हजे मागणे आनी सुफोल तें कोर आमेन मारयेची तुस्त म्हजो आत्मो सर्वेस्पराक वाकांता देवा म्हज्या दारोखा खातीर म्हजो जीव मुरगोटा आपल्या धार्मीक चाकोनीचेर ताणें दिश्ट घाली ओय आतांच्यान सगल्यो पिणकां म्हाका म्हणटल्यो सुभागी म्हजे खातीर व्हड व्हड वस्तू केल्यो तांणी सोर बलिश्ट पवित्र नांव ताची भक्ती करतल्यांक पावताय पिणकेचे ताची दया आपल्या बावल्याची तो शक्ती दाखयता काळजान दरतल्यांक दुस्पटायता पदवेदारांक तो सत्रा वेले शेवटिता हीन हलक्यांक तो उजवाडटा भुकेल्यांक तो बऱ्या बऱ्या तेलांनी भरता गिरेस्तां रिकाम्या हातांनी परत धाडटा अब्राहम आनी सगळ्या सोस्ते खातीर सर्व काळाक आमच्या पुर्वजांक दिल्या उतराचो आपल्या काकुतीचो ताणें उगडास केलो आनी इस्रायलाक आपल्या चाकराक शरणां घेतलो महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदां सदांकाल आमेन महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदां सदांकाल आमेन महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्याक आदी आता आणि सदा सदांकाल आमेन